हेलो दोस्तों, नमस्ते, प्रणाम करती हूँ। मैं सुमित्रा यादव अपने यूट्यूब चैनल पे एक प्यारा सा सोहर का उठान गीत लेकर आई हूँ। मेरे चैनल का नाम है सुमित्रा सोहर 001। इसको फुल वॉच करके सुनना और लास्ट तक बने रहना। देर न करते हुए सुनाती हूँ, समय बहुत कम है। काहे बदे रोवेला ललनवा सबेरे झुन झुनवा मंगाई दे बहो। काहे बदे रोवेला ललनवा सबेरे झुन झुनवा मंगाई दे बहो। काहे बदे रोवेला ललनवा सबेरे झुन झुनवा मंगाई दे बहो। पापा से कहब तोहरे चाचा से कहब, पापा से कहब तोहरे चाचा से कहब, दादा से कह के मंगाई सबेरे झुन झुनवा मंगाई देब हो। दादा से कह के मंगाई सबेरे झुन झुनवा मंगाई देब हो। काहे बदे रोवेला ललनवा सबेरे झुन झुनवा मंगाई देब हो। काहे बदे रोवेला ललनवा सबेरे झुन झुनवा मंगाई देब हो। दादी से कहब तोहरे बुआ से कहब, दादी से कहब तोहरे बुआ से कहब, फूफा से कह के मंगाई सबेरे झुन झुनवा मंगाई देब हो। फूफा से कह के मंगाई सबेरे झुन झुनवा मंगाई देब हो। काहे बदे रोवेला ललनवा सबेरे झुन झुनवा मंगाई देब हो। काहे बदे रोवेला ललनवा सबेरे झुन झुनवा मंगाई देब हो। नाना से कहब तोरा नानी से कहब, नाना से कहब तोरा नानी से कहब, मामा से कह के मंगाई सबेरे झुन झुनवा मंगाई देब हो। मामा से कह के मंगाई सबेरे झुन झुनवा मंगाई देब हो। काहे बदे रोवेला ललनवा सबेरे झुन झुनवा मंगाई देब हो। काहे बदे रोवेला ललनवा सबेरे झुन झुनवा मंगाई देब हो। सबेरे झुन झुनवा मंगाई देब हो। ये सोहर का उठान गीत कैसे लगा कमेंट में जरूर बताना। बहुत सारा प्यार दुलार आशीर्वाद देना, बहुत ज़्यादा शेयर करना, सपोर्ट करना। मैं आपकी सुमित्रा।